ए सखी कहा रे सखी का कही हमार त हालू हो गईल बा जे घर में मन तनको लागत बा ना। बियवा जब से बहरा गईल है तब से कबो ना फोन करेला न कबो चिट्ठी विदा करेला। हमरा बुझाता जे हुजा जाके कोनो नचनिया से फंस गईल बा। और पिया कहतिया कैसे घर छोरी जाके दिल्ली में बसल बा लगे पिया बा नचनिया से फसल बा। घर छोरी जाके दिल्ली में बसल बा लगे पिया बा नचनिया से फसल बा। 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 पहिले से ज्यादा देहिया धसल बा लगे पिया बा नचनिया से फसल बा। औरी का करता है सखी कोरी फोनवा तो आवेला बेटिंग हो। कोरी फोनवा तो आवेला बेटिंग हो। कोरी फोनवा तो आवेला बेटिंग हो। कोई दोसर से कोइले बसेटिंग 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 हो। हबे मर्द ना छुछु न रे के नसल बा लागे पिया बा नचनिया से फसल बा। और छोरी जाके दिल्ली में बसल बा लागे पिया बा नचनिया से फसल बा। और छोरी जाके दिल्ली में बसल बा लागे पिया बा नचनिया से फसल बा। सैया के सामने मरैया में बड़ा मजा आवे रजैया में। सैया के सामने मरैया में बड़ा मजा आवे रजैया में। घर छोरी जाके दिल्ली में बसल बा लागे पिया बा नचनिया से फसल बा। घर छोरी जाके दिल्ली में बसल बा लागे पिया बा नचनिया से फसल। ए सखी औरी का हाल बा पियावा के जब कोई घरे आब तब न करेला। जब कोई घरे आब तब न करेला। जब कोई घरे आब तब न करेला। इहे सोचिए के मनवा भर गेला। यही सोचिए के मनवा भर गेला। यही सोचिए के मनवा भर गेला। यही सोचिए के मनवा भर केला। पिया सूजी तक के बुधिया कौशल बा लागे पिया नचनिया से फसल बा।